अब अठीने कथा का मायने दादी शिवरात्रि को दिन आयो, तो दादी दिन के पहली उठण आरी ही, बीसे पहली तो नरसी जी उठ गया। संस्कार चोखा देड़ा दादी का। नरसी जी उठ्या, नरसी जी दादी ने हलावे के, उठ के आरती करस्यां। नरसी जी याद दिरावे दादी ने। अब दादी कहे, देखो छोरा ने कितो चाव है, भगवान का नाम को कितो चाव है। दादी के चाल। दादी जी नरसी जी के सागे जावे मंदिर में। अब शिवरात्रि के मायने थोड़ी थोड़ी ठंड तो रवी है, जो दादी जी देख्यो के बेगा बेगा जा करके अर पूजा पाठ करियावां। कई बायां तो चढ़ावे शिव जी के पाणी, अर कईयां ने ज्यादा भागड़ माची रवे, आगली बाई पर ही लोटो ढोळ दे, कह ल्यो ओम नमः स्वाहा। दादी मंदिर जावे, दादी मंदिर जा करके ज्यों ही शिव जी भगवान की पूजा अर्चना करे दादी चोखी तरह से, भगवान के बील पत्र चढ़ावे, आक धतूरा चढ़ावे, चावल चढ़ावे, चंदन चढ़ावे, शहद चढ़ावे, दूध से स्नान करावे, दही से स्नान करावे, जल से स्नान करावे। अब बळतिया तो घणा ही होवे, शिवरात्रि के मायने भीड़ इसी जोर की लागे। एक बाई बील पत्र रखसी राम राम लिख के, दूसरी बाई बीके ऊपर ही पाणी ढोळ दी के ले। फेर बा पाणी ढोळसी ना बीके ऊपर ही दूसरी फूल चढ़ासी, कहसी ले। तो इयां ही दादी भी पूजा करी। अब दादी पूजा करके ज्यों ही पाछी मुड़ी तो देखे है कि भाई मंदिर के मांय तो नया महाराज आएड़ा है। अब दादी ने और के चाहिए, आंधे ने दो आंख्यां। दादी कह रे नया महाराज आएड़ा है, आने मेरो पोतो दिखाऊं, के बेरो आंका आशीर्वाद से मेरो नरसीलो ठीक हो जावे। दादी जा करके बाने, ज्यों ही दादी बांका कने जावे, साधु जी कने, तो वे बाबो जी के करे के दादी ने आपके कानी आता है ने देख ले, जब आंख मीच ले और माला लेकर के ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय को जाप करण लाग जा। अब दादी जकी बाबो जी ने आपके कानी देखता और आंख मीचता देख ली, के रे मन्ने देख के आंख्यां मीचे। ए बाबो जी तो जोर का, पण मैं भी कम कोनी, मैं भी आंख खुला के ही मानसूं। दादी गई कने, दादी कवे के, दादी जाकर के कवे के, बाबो जी राम राम। बाबो जी आंख्यां क्यां की खोले, बां तो आंख्यां खोलणी कोनी, बे तो दादी ने देख के जाणबूझ के आंख्यां भींची। के भाई बाबो जी राम राम आरा तो कोनी लागे। तो बाबो जी, अच्छा आज मंगलवार को दिन है, हाँ बाबो जी जय बालाजी महाराज की। बाबो जी आंख्यां कोनी खोले। तो बाबो जी जय जगदम्बा मैया की, माता मैया रा बाबो जी हो गए। बाबो जी तो ही आंख्यां कोनी खोले। तो बाबो जी जय राधे कृष्णा, जय राम राम। बाबो जी तो आंख्यां खोले ही कोनी। अच्छा, माला फेरा जब आपां के करां, मीणियो फेरता रवां, जब वो एक ऊपर ही ऊपर सुमेरु आवे, बीके ऊपर माला आपां ने बेरो पड़ जा, माला पूरी होगी। बाबो जी के करियो, एक मोती के ऊपर ही हाथ टेक लियो, आगे फेरे ही कोनी बी दादी से डरता। अब दादी कहे, भाई महाराज तो जबरा है, ए तो यां ताबे कोनी आवे, तो के करां? दादी कहे के भाई मैं भी जिद की पक्की हूँ। बाबो जी जे जिद पर आ गया तो मैं भी जिद की पक्की हूँ, मैं भी आज करवा के ही मानसूं। अब दादी एकल लागी, बाबो जी राम राम, बाबो जी राम राम, महाराज ओ महाराज, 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 महाराज ओ महाराज। महाराज देख्यो के जे थोड़ी देर आंख खोल के मैं डोकरी ने नहीं देख्यो तो मैं ही म्हारो मंत्र भूल के महाराज ओ महाराज कहण लाग जाऊंगा। महाराज आंख्यां खोली के डोकरी के तेरे? के महाराज, मैं कोई थारा दंड कमंडल थोड़ी खोसती। म्हारे तो पोतो है, इने बस थे ठीक कर द्यो। ओ बोलण लाग जा, कानां सुणण लाग जा, तो मैं तो गंगा न्हा ल्यूं। इके माता पिता कोनी। महाराज नरसी जी ने कने बुलाया। नरसी जी ने कने बुलाया, नरसी जी दंडवत करी। महाराज भी प्रसन्न होया के भाई कितो संस्कारी बच्चो है, के किता संस्कार चोखा देड़ा दादी का, मेरे धोक खावे। महाराज नरसी जी ने कह्यो कि आओ बेटा, मेरी गोदी में बैठ। गोदी में बैठ के माथे को ऊपर हाथ फेरे। महाराज कहे के डोकरी, तेरो पोतो तो बहुत बड़ो भगत बणेगो। तो कहे के दादी कहे के भगत क्यां को सिर को बणसी, ने तो बोली आवे ने कानां सुण्यो जा, तो भगती के टांगड़ा से करसी के? महाराज कहे के ना ना डोकरी, ओ तेरो पोतो बहुत बड़ो भगत बणेगो। महाराज कह्यो के एक निवेदन करनो चाहूँ आपसे। अभी तो आप सब दे दो, देखो ये पाणी और जा शिकंजी है जो भी आने, पण इके बाद में के जद भजन चाले न जद दे दयो। यां देखो कथा के मायने एकाग्रता बण री है सबकी, आंको ध्यान उपचुक होवे, म्हाने भी कथा को दोष लागे। तो एक बार आप दे दो, फिर भजनां में बीच में वो दे दो, अब की बार ध्यान राख्या। तो महाराज कवे के भाई गोदी में बैठा लेवे नरसी जी ने और कवे के बोल राधे कृष्णा। अब महाराज को कहवणो होवे, जन्म को गूंगो नरसी, राधे कृष्णा, राधे कृष्णा, कृष्ण कृष्ण, राधे राधे, राधे श्याम, राधे श्याम, श्याम श्याम, राधे राधे। एकल सांस लाग जावे। अब तो दादी आई जो तो धीरे धीरे आई, और अब दादी में आई स्फूर्ति। को महाराज, थे तो म्हारी शिवरात्रि की पूजा सफल कर दी। अरे महाराज, थे तो चोखा आया, थे तो म्हारे पोते ने हावळ कर दियो। ओ बड़ो पोतो बड़ो अफसर है, चालो थाने 56 भोग बढ़िया सो भोजन करवाऊं। महाराज कहे, मैं तो कोई के घरां कोन जाऊं, मैं तो मेरो कीर्तन करस्यूं। के अच्छा, घरां कोन जाओगे? तो बी टाइम और देखो के ई टाइम भी आजकल भी म्हारे तो दादी का एक जेब रहती है कब्जे के नीचे, ब्लाउज के नीचे, बीके मायने जरूरत के हिसाब से डोकरियां पिसा घाल कर राखती। कभी वो गोजो, बा जेब ही। तब डोकरी गोजे के मायने हाथ घाले। आज से कम से कम 600-700 साल पहले की पुरानी बात है। तो डोकरी बीके मायनूं 10 रुपया काढ़े, फिर कहे, महाराज है, 10 रुपया को के करसी? कहे तो भाई 5 रुपया दूं। 5 रुपया काढ़े, फिर कहे, लागे तो कोनी 5 रुपया रा सा महाराज। महाराज, कोन लागे ना 5 रुपया रा सा? तो कहे, लागे तो कोनी 5 रुपया रा सा। तो कहे, फिर 1 रुपयो दे दूं? हाँ, 1 रुपयो ठीक है, 1 रुपयो दे दिया महाराज ने। आज शिवरात्रि है, व्रत है, खावे तो कुछ याद कोनी। इन प्रकार से डोकरी मतो कर री। महाराज देख्यो कि भाई डोकरी मतो करे, देणो कोन चावे। महाराज कहे, मैं पिसा कोन लेऊं। कहे, अरे पिसा नी लेवो जो तो थे और ही चोखा महाराज हो। अब कथा भागवत में भी आप सुणो, कई कई कहे, म्हे तो इयां ही बांच देस्यां, जद और आगला राजी हो को हो तो इयां ही बांच दे, जो बांच दो म्हारो के ल्यो, म्हे बैठ जां थे बांच दो। तो कहे भाई महाराज पिसा कोन ले तो। अब भाई डोकरी पोतो ठीक हो गयो तो और प्रसन्न होगी, गोडा में सांच बेसी आगी। डोकरी दौड़ी दौड़ी सगळा गांव को मायने। अच्छा, जाणे से पहली महाराज कह्यो कि देख डोकरी, मैं भगवान को भजन कीर्तन करूं, और तू जाके घर घर में कहती फिरेगी ना कि मेरो पोता ने ठीक कर दियो, तो म्हारे अठे लाइन लाग जाएगी। चमत्कार ना नमस्कार है देखो। तो कह तू कोई ने जाके कही मत ना कि मैं थारे पोता ने ठीक करियो। अब आ बात कह दे कि कोई ने कही मत, जद तो बायां के पेट में और दर्द होण लाग जा। तो अब दादी कहे कि महाराज देखो, कोशिश तो पूरी करूंगा, देखो बात पेट में राखणे की, पण जे कोई पूछ लेगो तो बताऊंगा। बात कोई पूछ लेगो तो बता देगी। जी हाँ, थाने एक छोटो सो प्रसंग सुणाऊं के एक गांव के मायने एक भाई के खांसी होगी। तो होया के ना, कुत्ता खांसी में घरड़ घरड़ आवाज आवे। तो बीके कुत्ता खांसी हो री, जो वो भाई आपके खास मित्र ने कह्यो कि देखी मेरे कुत्ता खांसी होगी, और तू तो मेरो परम मित्र है, खास मित्र है, मैं तन्ने बताऊं, तू कोई ने मत बताई। कहे ठीक है। अब वो खास भायलो, वो आपके खास भायले ने दूसरे ने कहे कि देखी फलाणा के कुत्ता खांसी होगी, पण देख तू मेरो खास भायलो है, मैं तन्ने बताऊं, तू कोई ने मत बताई। अब वो खास भायलो आपके खास भायले ने कहे और फेर बा ई बात कहे कि देखी फलाणा के कुत्ता खांसी होगी, पण तू मत कही ना कोई ने, तू मेरो खास है जो मैं तने कही। अइयां खास खास करता सगळा गांव के खांसी होगी। तो बा ई दादी करी, दादी ज्यूं ही मंदिर की पेड़ियां उतरी अर कहे, अरे म्हारो पोतो हावळ हो गयो रे, ओ बाबो म्हारे पोते ने ठीक कर दियो रे। रोळो मचाती, नाचती कूदती प्रसन्न होयड़ी आपके घरां जावे। घरां जावे जद अब आ धूर्त गोरी, नाम ही धूर्त गोरी हो नरसी जी की भाभी को। बा कह लिया गई गूंगिया ने पाछो। अरे थे दिन के निकलो दादी पोता म्हारी बुरायां करता फिरो गांव में, थारे काम कोनी के और कुछ ही? दादी कहे क्यों, म्हे तो भगवान को नाम लेवां, म्हाने टाइम ही कोनी तेरी बुरायां करना खातर। म्हे तो दादी पोता मंदिर मंदिर जावां, कीर्तन सत्संग करां, म्हाने कठे टाइम पड़्यो इतो। कहे ओ देखी पड़ी है थाने, थे जाओ जड़ी म्हारी बुरायां करो, थारो कोई काम धंधो कोनी। कहे ए सावळ बोल, अब आज तो पोतो ठीक हो गयो, जब दादी के गोडा में अर शरीर में जान आगी, तो दादी कवे के भाई नरसी, पहली आपकी बहू ने कह के देखी, इने बोली आगी है। कहो, जन्म को गूंगो के, क्यांगी बोली आगी के, सारा दिन गूं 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 करतो फिरे, इने बोली आवे ही कोनी के। के नरसी, बोल के बता। नरसी जी ने कवे जी, नरसी जी तो भाई राधे कृष्णा, राधे कृष्णा बोले लागा। के रे बोले तो है, पण कुण है राधे कृष्ण? अब आ भाभी भी पूछे के कुण है राधे कृष्ण? तो कदे कथा भागवत में जावा तो बेरो पटे के राधे कृष्ण कुण है, अब कदे बापड़ी गई कोनी, के बेरो बीने के राधे कृष्ण कुण है। अब नरसी जी ने बोली आगी। अब दादी का दूसरी एक और इच्छा जागी। इच्छा कदे खत्म कोनी होवे। एक इच्छा खत्म हो तो आपणी दूसरी इच्छा जागृत हो जावे। दादी कहे के भाई, म्हारे पोतो को ब्याह हो जा तो मैं तो न्याल हो जाऊं। अब म्हारे पोता को ब्याह हो जा तो न्याल हो जाऊं। और अब दादी तो इच्छा करे, देखो, पण ज्यों ज्यों व्यक्ति की उम्र बढ़े, कोई बुरो मत मान्यो, ज्यों ज्यों व्यक्ति की उम्र बढ़े, त्यों त्यों आपकी मनोरथ इच्छा थोड़ी सी कम कर देनी चाहिए। और इच्छा करो तो एक ही करो कि मने कियां भी करके भगवान मिल जा, मने म्हारो सांवरियो मिल जा। जियां के आपां देखां के मीराबाई छोटी सी, छोटी सी आपके दादू जी के सागे अर कथा भागवत सुणने जाती। तो कथा भागवत सुणने जाती जद बी टाइम के ज्यादा व्यक्ति कोनी आता कथा सुणने, कोई यही कोई पांच-सात जणा आता। मीराबाई का दादो जी भी चल्या गया घरां, सै चल्या गया। तो मीराबाई का जका बे महाराज हा, जका पोथी पानड़ो आपको भेळो करण लाग रिया, बाने मीराबाई खड़ी, जद महाराज कवे के छोरी तू क्यों खड़ी है? इतना सगळा चल्या गया, तू ही चली जा। के महाराज, मने थारे से एक बात पूछणी है। के इतना ज्ञानी ध्यानी बुजुर्ग हा, अनुभवशील लोग हा, बे सै चल्या गया, तू छोटी सी छोरी म्हारे से के पूछे है? के महाराज, थे पूरी कथा तो सुणा दी, पण थे आ कोनी बताई के मने हरि सूं मिलण कद होसी, मने भगवान कद मिलसी, बा तारीख तो थे बताई कोनी। तो भक्ति करो तो मीराबाई जैसी करो। अइयां ही कर्माबाई, कर्माबाई को खिचड़लो तो सै ने याद है। थाली भर कर ल्याई रे खीचड़ो, थाली भर कर ल्याई रे खीचड़ो, ऊपर घी की बाटकी। म्हारा श्याम धणी जिमावे बेटी जाट। के मैं तो घणी, पण म्हाने भगवान मिले तो कोनी, म्हाने इत्ती में कथा भागवत सुणां, आपणे मन में विचार आवे के भई आं सबने तो भगवान मिल गया, पर भगवान म्हाने क्यों कोनी मिले? तो थे ध्यान से सुणो, पण देखिए, कर्मा बाई का भक्ति किसी करी। भक्ति हो तो कर्मा जैसी आवेलो, भक्ति हो तो कर्मा जैसी सांवरियो घर आ। प्रभु का हरष हरष गुण गावेलो। सोहन लाल लोहागढ़ प्रभु का हरष हरष गुण गावेलो। साचो प्रेम प्रभु में हो तो, साचो प्रेम प्रभु में हो तो, मूरत बोले काठ की। साचो प्रेम प्रभु में हो तो, मूरत बोले काठ की। भीमो म्हारा श्याम धणी, भीमा वे बैठी जात की। बैठी जात की, थाळी भर कर लाई रे खीचड़ो, थाळी भर कर लाई रे खीचड़ो। जिमावे बेटी जाट की, जिमावे बेटी जाट की। तो अगर मनोरथ करणो है तो कर्मा बाई और मीरा बाई जिसो करो। के म्हे बैठ्या हां इत्ता दिन म्हाने म्हारा ठाकुर जी मिल जावे। सत्संग करो, भागवत करो, सारा दिन कीर्तन करो, भजन करो, पण एक इच्छा खत्म होता ही जिकी आ दूसरी इच्छा है ना, आ आपणो जीवन में कदे भी लारो नी छोड़े। पण मनुष्य की आदत होवे कि इच्छा के बाद में इच्छा करतो ही रवे। तो अब दादी की भी इच्छा तो ही कि नरसी जी ने एक सूधा घर की बामण की कन्या मिल जावे, और दादी की इच्छा भी पूरी होगी।